सियावर रामचंद्र की जय। खड़े हवय रुखवा हा, खड़े हवय रुखवा हा, खड़े हवय रुखवा हा, नदिया के करार मा। कोन जनी कतका बेरा बोहा जाही धार मा। पानी कस पोटका भैया ये हा फूट जाही गा। देखते देखत मा भैया जीव ह छूट जाही गा। भाई दिनेश, नंदिया तीर म अगर भैया रे कहूँ रुखवा खड़े हे, ओखर के दिन के जिनगानी भैया? हमरो तीर पोड़ी म ना। अरे कुछ हमार तो सहारा हवय कुछ दिन, लेकिन हमरो गांव टेसवा नंदिया हे पोड़ी म, तेन देखे हवन, हमरे सुरता म बम्हरी जामिस हवय। हमरे सुरता म जामिस हवय, हम देखते हवन बिचारा फुक ले उलंड गे। काबर उंडिच? नदिया तीर म अगर रुखवा हे त बाढ़ आवत हे त धीरे धीरे ओखर जड़ी के जो हे तेन माटी ला कोरोवत जाथे, धोवत जाथे, धोवत जाथे, धोवत जाथे। अब ओखर सहारा नइ रहिगे त उलंडही त का खड़े रही गा? उलंडहीच। ओही किसम के हमर जिंदगी के जोन हे तेन उम्र तेन घटत जाथे, घटत जाथे, घटत जाथे। अउ धीरे धीरे तहाँ ओखर कनिहा नवत जाथे, चुंदी पाकत जाथे, दांत ह टूटत जाथे। देखबे ते यहाँ भैया जी, भाषा बोली हे तेन तोतरी भाषा होय ल धर लीच, आँखी कान में तेन धुंधरू छाय ल धर लीच, ते ए जीवन में तेन आके भगवान के चरण में तभो नइ पहुँचे हे। काबर? ए जगह म आए म ओ आनंद हवय। काबर कहे नहीं, सागर बरोबर बने हे रमायन, साबुन बरने चौपाई। पथरा बरोबर बने हे दोहा, बइठ के नहा ले ना भाई। पथरा बरोबर बने हे दोहा, बइठ के नहा ले ना भाई। एमा आके अगर डुबकी लगाबे ते जीवन तर जाही भैया मोर, अउ नहीं तो फिर जियत भर तो काम बूता मा रहिते नइ अस तैं ह। अउ इही बात ला अगर जेन समझे हवय तेने कोरोना काल ले बाँचे हवय, अउ नइ हे तेखर श्री गणेश होगे। आज के डेट में वहाँ ना सिया राम नइ बोलत हे भैया, त ओखरी चीज कहिथँव महूँ हा। तोरी कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया मोर। तोर कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया मोर। तोर कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया मोर। राम हवय तोर जियत मरत के साथी गा। राम हवय तोर जियत मरत के साथी गा। तोर कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया मोर। तोर कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया मोर। राम हवय तोर जियत मरत के साथी गा। राम हवय तोर जियत मरत के साथी रे। रात भर रे काम बुता म नइ रहे तैं ह रीता। मर जाबे ता तोर मुर्दा ला सुनाही भगवत गीता। जियत भर रे काम बुता म नइ रहे तैं ह रीता। मर जाबे ता तोर मुर्दा ला सुनाही भगवत गीता। ओ तो काबर बनत हवस पापी गा, पापी गा भैया मोर। ओ तो काबर बनत हवस पापी गा, पापी गा भैया रे। हे! इही राम हवय तोर जियत मरत के साथी गा। इही राम हवय तोर जियत मरत के साथी रे। दाना दाना पाई रे पाई जोर के राखे तैं धन ला। राम कथा मा एक छीन लगाए नहीं तैं मन ला। दाना दाना पाई पाई जोर के राखे तैं धन ला। राम कथा मा एको दिन लगाए नहीं तैं मन ला। मोर काबर नइ खुलत आँखी गा, आँखी गा भैया मोर। मोर काबर नइ खुलत आँखी गा, आँखी गा भैया रे। राम हवय तोर जियत मरत के साथी गा। राम हवय तोर जियत मरत के साथी रे। तोर कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया हो। तोर कंचन काया हे माटी गा, माटी गा भैया हो। राम हवय तोर जियत मरत के साथी गा। राम हवय तोर जियत मरत के साथी रे। राम सिया शोभाय जी हो राम भज सिया राम। सुकृत अवध देहु राजा राम भज सिया राम। जहाँ तहाँ पुर जन कहियो राम भज सिया राम। असम नर नारी समाज हो राम भज सिया राम रे। तैं मया भुलाए हो, हरि भजन गाए ना। तो मनुष तन ला पाके, भैया बिरथा गवाए ना। तो मया भुलाए हो, हरि भजन गाए ना। तो मनुष तन ला पाके, भैया बिरथा गवाए ना। का होगे तोला रे पापी हे चोला रे, गाए नहीं राजा राम ला। राम ला। का होगे तोला रे पापी हे चोला रे, गाए नहीं राजा राम ला। राम ला। हे! छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम ला। छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम ला। गंगा नहाए तैं तीरथ नहाए तैं, करे आए चारों धाम गा। धाम गा। गंगा गंगा नहाए त तीरथ नहाए त करे आए चारों धाम गा, धाम गा। छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम गा। छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम गा। हे! छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम गा। छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम गा। छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम गा। छल कपट तोर तन मा भरे हे, बिगड़े हवय तोर काम गा। बोल रामलिंगा की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।